पाछू दिन मुख्यमंत्री भूपेश बघेल बेमेतरा जिला के दौरा म पहुंचिस, जिहां मुख्यमंत्री डड़सेना समाज के खंड महासभा म शामिल भी होइस। संगे संग 22 करोड़ के विकास कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन, हितग्राही मूलक योजना के तहत हितग्राही मन ला लाभान्वित भी करिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल बेमेतरा जिला के बवा मोहतरा खंड महासभा म पहुंचिस। लोगन ला 22 करोड़ 14 लाख के विकास कार्य के भूमि पूजन, लोकार्पण कर सौगात दिहिस। नगर पालिका बेमेतरा ला 1 करोड़ के अउ नगर पंचायत मन ला 50-50 लाख रुपया देहे के घोषणा करे हे। सामाजिक कार्यक्रम था, सिन्हा समाज का, डड़सेना कलार समाज के द्वारा आयोजित कार्यक्रम, और समाज के द्वारा शिक्षा, स्वास्थ्य और रोजगार के प्रति लोगों की जागरूकता बढ़ी है। और सब ये समाज कृषक समाज है, तो ऋण माफ़ी और जो 2500 रुपये क्विंटल में धान खरीदी किए हैं, उसे काफ़ी प्रसन्नता जाहिर की है। तो बहुत बहुत सबको बधाई, शुभकामना। ये सामाजिक स्तर का कार्यक्रम था। हमारे क्षेत्र के डड़सेना कलार समाज के द्वारा आयोजित इस कार्यक्रम में माननीय छत्तीसगढ़ के यशस्वी मुख्यमंत्री भूपेश बघेल जी पधारे और हमारे जिले को करोड़ों का सौगात दिया। इसके लिए उनको बार बार धन्यवाद ज्ञापित करता हूँ। छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री अपने आप में एक अनूठा है। छत्तीसगढ़ियों का भरपूर सहयोग मिल रहा है। जहाँ नौकरी की बात है, अभी मुख्यमंत्री जी ने अपने उद्बोधन में कहा कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियों का राज रहेगा, उन्हीं को नौकरी मिलेगी। बाहरी व्यक्ति को यहाँ नौकरी की कोई संभावना नहीं है। कार्यक्रम म मुख्यमंत्री के संग गृह मंत्री, महिला बाल विकास मंत्री अउ हजारों के संख्या म लोगन मन शामिल होइन। बेमेतरा ले टुमेश जायसवाल के रिपोर्ट।